रावलपिंडी जे 14 ज़िलनि में मकानी इदारनि जी रहियल 21 सीटुनि ते ज़िमनी चूंडनि लाइ पोलिंग जो अमल जारी। कराची जे 5 ज़िलनि में चेयरमैन, वाइस चेयरमैन ऐं वार्ड मेंबरनि जे 10 सीटुनि ते बि पोलिंग हलंदड़। यूसी 13 क्लिफ्टन जी चेयरमैन जी सीट लाइ मेयर कराची मुर्तज़ा वहाब, जमायत इस्लामी जे नूरुल इस्लाम ऐं TLP जे सिकंदर आगिर में मुक़ाबलो। मलीर जी यूसी 7 TM गडाप में चेयरमैन ऐं वाइस चेयरमैन लाइ यूसी 6 उम्मीदवार मैदान ते लथल। चेयरमैन लाइ PP उम्मीदवार सलमान अब्दुल्ला मुराद ऐं PTI जे अब्दुल हफीज़ जोखियो विच में मुक़ाबलो। तहरीक इंसाफ, जमायत इस्लामी ऐं TLP उम्मीदवार मैदान में लथल। मेमर ॻोठ में पोलिंग स्टेशन ते 2 सियासी जमातुनि जूं कारकुननि में झेड़ो, 2 ॼणा ज़ख़्मी, अस्पताल दाख़िल। सखर में मकानी चूंडनि दौरान 3 सीटुनि ते पीपल्स पार्टी जा उम्मीदवार बिना मुक़ाबले कामयाब। यूसी 23 खंबड़े भट्ट में वार्ड नंबर 1 ते अज़ीम शंबाणी, यूसी 35 रोशनाबाद ते करीमुल्ला ऐं यूसी 27 नसीराबाद जे वार्ड 1 ते पीपल्स पार्टी जो उम्मीदवार एजाज़ अहमद बिना मुक़ाबले कामयाब थी विया। ठुल में यूसी दीनपुर में पीपल्स पार्टी वाइस चेयरमैन जी उम्मीदवार मोहम्मद अली लाशारी बिना मुक़ाबले कामयाबी जो नोटिफिकेशन जारी। सिंध में ज़िमनी मकानी चूंडुनि लाइ 14 डिस्ट्रिक्ट रिटर्निंग ऑफिसरनि खे मुक़ररु कयो वियो। 163 पोलिंग स्टेशन्स मां 74 इंतिहाई हसास ऐं 99 हसास करार। 616 पोलिंग बूथ्स मां मर्दनि लाइ 312 ऐं औरतुनि लाइ 304 पोलिंग बूथ क़ाइम। कराची में पोलिंग स्टेशन्स जो अंग 121 आहे। इलेक्शन कमीशन सिंध जो चवणु आहे त ज़िमनी मकानी चूंडुनि लाइ पोलिंग जो अमल पुरअमनी तरीक़े सां जारी आहे। शिकायतुनि जे वक़्त सिर अज़ालो कयो पियो वञे। इसराइल जे फ़ौजी गाज़ा जे अस्पतालनि, स्कूलनि, मस्जिदनि ऐं एम्बुलेंसिस ते बमबारी। गाज़ा जे अल नसर चिल्ड्रन अस्पताल ते बि हमिलो। इसराइली बमबारी जे नतीजे में गुज़िरियल 24 कलाकनि दौरान वधीक 321 फ़लस्तीनी शहीद थी विया। शहीद फ़लस्तीनियुनि जो अंग 9488 थी वियो। कोयटा जे इलाइक़े लुखपास एरिया में अणॼातल गाॾी जे टकर में मोटरसाइकिल सवार 2 सॻा भाइर फौत। हयाती विञाईंदड़नि में इनायतुल्ला ऐं मोहम्मद शाफ़िउल्ला शामिल। मेहर भरिसां सिंधी बुठड़ा रोड ते नूर शाह क़ब्रिस्तान वटि तेज़ रफ़्तार सुज़ुकी कल्टी। 20 खां वधीक मुसाफ़िर ज़ख़्मी। तालकी अस्पताल मेहर मुंतक़िल। कुझु ज़ख़्मियुनि जी हालत ॻणती जोगी ॿुधाई थी वञे। रोड़ी भरिसां जहांगीरो थाणे जी हद क़ौमी शाहरा ते ट्रक ऐं मोटरसाइकिल में टक्कर। नींगर फौत, 2 ॼणा ज़ख़्मी। फौती जी सुञाणप हुज़ैफ़ा नाले सां थी। ज़ख़्मियुनि में काजल ऐं महक शामिल। अस्पताल मुंतक़िल। पुलिस ट्रक ड्राइवर खे तहवील में वठी छॾियो। नौशेरो फिरोज़ भरिसां ॻोठ छुटल कल्होड़ो में बासरनि जो क़ब्रिस्तान ते कब्ज़ो। ॿारड़ी जो लाश दफ़नाइण न ॾिनो वियो। फौती ॿारड़ी अक्सा जो लाश वारस खणाए क़ब्रिस्तान पहुता त बासरनि खे न रोके छॾियो। बासर खोटरल क़बर मथां बीही रहिया। ॿारड़ी जी तदफ़ीन न थी सघी। वारसनि जो लाश रखी एहतिजाज। ठारूशाह रोड ब्लॉक। ऐं घोटकी जे ॻोठ अला ॾितो लॻारी जो रहवासी नौजवान पुरस्कार नमूने गुम थी वियो। नौजवान अजब अली लॻारी 5 ॾींहं अॻु घोटकी शहर मां सामान वठण वियो हो, जेको वापसि न मोटियो। वारसनि पारां आदलपुर थाणे ते NC दाख़िल। अगवा जो शक खोड़ा वेझो ॻोठ लुहड़ी उॼण वासण नींगरी मरियम मेमण 7 ॾींहंनि खां पुरस्कार नमूने गुम। वारसनि पारां अगवा जो शक NC दाख़िल। नाज़रीन